श्रीगणेशाय नमः। अथ श्री हनुमान् अष्टकम्। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनम्। जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनामजापकं नमामि रामसेवकम्। विखण्डितं त्रिपातकं समीरणात्मजातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितम्। कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिमारकं नमामि सामगायकम्। यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनम्। पिशङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रियादिवन्दितं नमामि रामपालितम्। महासमुद्रलङ्घितं महोरगादिनाशितं प्रपञ्चभारहारकं नमामि विघ्नघातकम्। सुधामयूखधारकं विरोधिवर्गदारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम्। श्रीहनुमद्देवार्पणमस्तु। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनम्। जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनामजापकं नमामि रामसेवकम्। विखण्डितं त्रिपातकं समीरणात्मजातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितम्। कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिमारकं नमामि सामगायकम्। यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनम्। पिशङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रियादिवन्दितं नमामि रामपालितम्। महासमुद्रलङ्घितं महोरगादिनाशितं प्रपञ्चभारहारकं नमामि विघ्नघातकम्। सुधामयूखधारकं विरोधिवर्गदारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम्। श्रीहनुमद्देवार्पणमस्तु। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनम्। जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनामजापकं नमामि रामसेवकम्। विखण्डितं त्रिपातकं समीरणात्मजातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितम्।
कपीसयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिमारकं नमामि सामगायकम् यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनं पिशङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रियादिवन्दितं नमामि रामपालितं महासमुद्रलङ्घितं महोरगादिनाशितं प्रपञ्चभारहारकं नमामि विघ्नघातकं सुधामयूखधारकं विरोधिवर्गदारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम् श्रीहनुमद्देवार्पणमस्तु। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनं जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनामजापकं नमामि रामसेवकं विखण्डितं त्रिपातकं समीरणात्मजातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितं कपीसयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिमारकं नमामि सामगायकम् यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनं पिशङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रियादिवन्दितं नमामि रामपालितं महासमुद्रलङ्घितं महोरगादिनाशितं प्रपञ्चभारहारकं नमामि विघ्नघातकं सुधामयूखधारकं विरोधिवर्गदारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम् श्रीहनुमद्देवार्पणमस्तु। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनं जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनामजापकं नमामि रामसेवकं विखण्डितं त्रिपातकं समीरणात्मजातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितं कपीसयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिमारकं नमामि सामगायकम् यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनं पिशङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रियादिवन्दितं नमामि रामपालितं महासमुद्रलङ्घितं महोरगादिनाशितं
प्रपञ्चभारहारकं नमामि विघ्नघातकं सुधामयूखधारकं विरोधिवर्गदारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम् श्रीहनुमद्देवार्पणमस्तु। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनं जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनामजापकं नमामि रामसेवकम् विखण्डितं त्रिपातकं समीरणात्मजातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितं कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिमारकं नमामि सामगायकम् यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनं पिशङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रियादिवन्दितं नमामि रामपालितम् महासमुद्रलङ्घितं महोरगादिनाशितं प्रपञ्चभारहारकं नमामि विघ्नघातकं सुधामयूखधारकं विरोधिवर्गदारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम् श्रीहनुमद्देवार्पणमस्तु। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनं जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनामजापकं नमामि रामसेवकम् विखण्डितं त्रिपातकं समीरणात्मजातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितं कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिमारकं नमामि सामगायकम् यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनं पिशङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रियादिवन्दितं नमामि रामपालितम् महासमुद्रलङ्घितं महोरगादिनाशितं प्रपञ्चभारहारकं नमामि विघ्नघातकं सुधामयूखधारकं विरोधिवर्गदारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम् श्रीहनुमद्देवार्पणमस्तु। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनं जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनामजापकं नमामि रामसेवकम्
विखण्डितं त्रिपातकं समीरणात्मजातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितम् कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिमारकं नमामि सामगायकम् यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनम् पिशङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रियादिवन्दितं नमामि रामपालितम् महासमुद्रलङ्घितं महोरगादिनाशितं प्रपञ्चभारहारकं नमामि विघ्नघातकम् सुधामयूखधारकं विरोधिवर्गदारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम् श्रीहनुमद्देवार्पणमस्तु। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनं जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनामजापकं नमामि रामसेवकम् विखण्डितं त्रिपातकं समीरणात्मजातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितम् कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिमारकं नमामि सामगायकम् यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनम् पिशङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रियादिवन्दितं नमामि रामपालितम् महासमुद्रलङ्घितं महोरगादिनाशितं प्रपञ्चभारहारकं नमामि विघ्नघातकम् सुधामयूखधारकं विरोधिवर्गदारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम् श्रीहनुमद्देवार्पणमस्तु। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनं जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनामजापकं नमामि रामसेवकम् विखण्डितं त्रिपातकं समीरणात्मजातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितम् कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिमारकं नमामि सामगायकम् यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनं पिशङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं
जितेन्द्रियादिवन्दितं नमामि रामपालितं महासमुद्रलङ्घितं महोरगादिनाशितं प्रपञ्चभारहारकं नमामि विघ्नघातकं सुधामयूखधारकं विरोधिवर्गदारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम् श्रीहनुमद्देवार्पणमस्तु। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनं जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनामजापकं नमामि रामसेवकं विखण्डितं त्रिपातकं समीरणात्मजातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितं कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिमारकं नमामि सामगायकं यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनं पिशङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रियादिवन्दितं नमामि रामपालितं महासमुद्रलङ्घितं महोरगादिनाशितं प्रपञ्चभारहारकं नमामि विघ्नघातकं सुधामयूखधारकं विरोधिवर्गदारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम् श्रीहनुमद्देवार्पणमस्तु। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनं जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनामजापकं नमामि रामसेवकं विखण्डितं त्रिपातकं समीरणात्मजातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितं कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिमारकं नमामि सामगायकं यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनं पिशङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रियादिवन्दितं नमामि रामपालितं महासमुद्रलङ्घितं महोरगादिनाशितं प्रपञ्चभारहारकं नमामि विघ्नघातकं सुधामयूखधारकं विरोधिवर्गदारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम् श्रीहनुमद्देवार्पणमस्तु। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनं
जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनामजापकं नमामि रामसेवकम् विखण्डितं त्रिपातकं समीरणात्मजातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितम् कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिमारकं नमामि सामगायकम् यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनम् पिशङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रियादिवन्दितं नमामि रामपालितम् महासमुद्रलङ्घितं महोरगादिनाशितं प्रपञ्चभारहारकं नमामि विघ्नघातकम् सुधामयूखधारकं विरोधिवर्गदारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम् श्रीहनुमद्देवार्पणमस्तु। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनं जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनामजापकं नमामि रामसेवकम् विखण्डितं त्रिपातकं समीरणात्मजातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितम् कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिमारकं नमामि सामगायकम् यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनम् पिशङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रियादिवन्दितं नमामि रामपालितम् महासमुद्रलङ्घितं महोरगादिनाशितं प्रपञ्चभारहारकं नमामि विघ्नघातकम् सुधामयूखधारकं विरोधिवर्गदारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम् श्रीहनुमद्देवार्पणमस्तु। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनं जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनामजापकं नमामि रामसेवकम् विखण्डितं त्रिपातकं समीरणात्मजातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितम् कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिमारकं नमामि सामगायकम् यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनं
समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनं पिशङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रियादिवन्दितं नमामि रामपालितं महासमुद्रलङ्घितं महोरगादिनाशितं प्रपञ्चभारहारकं नमामि विघ्नघातकं सुधामयूखधारकं विरोधिवर्गदारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम् श्रीहनुमद्देवार्पणमस्तु। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनं जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनामजापकं नमामि रामसेवकं विखण्डितं त्रिपातकं समीरणात्मजातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितं कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिमारकं नमामि सामगायकं यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनं पिशङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रियादिवन्दितं नमामि रामपालितं महासमुद्रलङ्घितं महोरगादिनाशितं प्रपञ्चभारहारकं नमामि विघ्नघातकं सुधामयूखधारकं विरोधिवर्गदारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम् श्रीहनुमद्देवार्पणमस्तु। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनं जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनामजापकं नमामि रामसेवकं विखण्डितं त्रिपातकं समीरणात्मजातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितं कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिमारकं नमामि सामगायकं यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनं पिशङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रियादिवन्दितं नमामि रामपालितं महासमुद्रलङ्घितं महोरगादिनाशितं प्रपञ्चभारहारकं नमामि विघ्नघातकं सुधामयूखधारकं विरोधिवर्गदारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम् श्रीहनुमद्देवार्पणमस्तु।
विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनं जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनामजापकं नमामि रामसेवकम् विखण्डितं त्रिपातकं समीरणात्मजातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितं कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिमारकं नमामि सामगायकम् यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनं पिशङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रियादिवन्दितं नमामि रामपालितम् महासमुद्रलङ्घितं महोरगादिनाशितं प्रपञ्चभारहारकं नमामि विघ्नघातकं सुधामयूखधारकं विरोधिवर्गदारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम् श्रीहनुमद्देवार्पणमस्तु। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनं जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनामजापकं नमामि रामसेवकम् विखण्डितं त्रिपातकं समीरणात्मजातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितं कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिमारकं नमामि सामगायकम् यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनं पिशङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रियादिवन्दितं नमामि रामपालितम् महासमुद्रलङ्घितं महोरगादिनाशितं प्रपञ्चभारहारकं नमामि विघ्नघातकं सुधामयूखधारकं विरोधिवर्गदारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम् श्रीहनुमद्देवार्पणमस्तु। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनं जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनामजापकं नमामि रामसेवकम् विखण्डितं त्रिपातकं समीरणात्मजातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितं कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिमारकं
नमामि सामगायकम् यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनम् समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनम् पिशङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरम् जितेन्द्रियादिवन्दितं नमामि रामपालितम् महासमुद्रलङ्घितं महोरगादिनाशितम् प्रपञ्चभारहारकं नमामि विघ्नघातकम् सुधामयूखधारकं विरोधिवर्गदारकम् कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम् श्रीहनुमद्देवार्पणमस्तु। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरम् त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनम् जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनामजापकं नमामि रामसेवकम् विखण्डितं त्रिपातकं समीरणात्मजातकम् विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितम् कपीशयोगकारकं नखायुधारिघातकम् निशाचरादिमारकं नमामि सामगायकम् यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनम् समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनम् पिशङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरम् जितेन्द्रियादिवन्दितं नमामि रामपालितम् महासमुद्रलङ्घितं महोरगादिनाशितम् प्रपञ्चभारहारकं नमामि विघ्नघातकम् सुधामयूखधारकं विरोधिवर्गदारकम् कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम् श्रीहनुमद्देवार्पणमस्तु।